धो ले इसने। बाबू, पाणी खा रहा है, सप्लाई आला आया कोनी। एक बार मार था देख, धब्बे हो गए इस पे। कित जाए थम? खेत में गेड़ा मार के आया हूँ। क्यों हांड्या करो गर्मी में? के है खेत में? तूड़ी भी उठ ली। भाई, थारे खातर किम्मे कोनी, मन्ने आगे बाड़ी की तैयारी करनी है। पिछली बार तीन कट्टे हुए थे सारे कपास के, कोई जरूरत कोनी दुखी होण की। गुआर बुआ देंगे, पाछे हो गया तो ठीक, ना तो हर्रो मरवा देंगे, खाद की खाद लाग जाएगी। आगे देख लेंगे कपास आली। तेरी तो जबान हालै है, हमने किम्मे करना नहीं। थम आराम कर लो, गर्मी के में ना हांड्या करो रे। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। भाई घर बारी दुख भाभी। पाया भाभी। करे से। हाँ? भाई, अच्छी फिक्र करण लागे आपकी, है। कपड़े ल्याया थारे खातर। मेरी खातर? देवर, जींस टॉप तो मैं पहना नहीं करती। जींस, जींस पहर ले, जींस टॉप ना पहरती तो। मेरा मतलब तेरे भाई ने पसंद कोनी है। यो। देवर, ये कपड़े मेरे तो कोनी, किसे और के पाऊंगी। भाई की गाड़ी में धरे थे, तेरे खातर लाया होगा, और के कित तै पाऊंगे? ना फराटा, जब मेरा ब्याह होया ना, तो इसे दो तीन जोड़ी कपड़े मैं भी लेके आई थी। और तेरे भाई ने एक ही बात कही थी, ये कपड़े पहर ना लिए, इनका आग ला दिए। उनने पसंद ए कोनी। फिर ये कपड़े सैं किसके? कित है भाई? तेरा भाई तो इब उठ्या ही कोनी। लगा ले इसमें, मैं पूछ लूँगा आपे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा। मैं सेंटर पर जाऊँ हूँ। ये कपड़े किसके ले रहा है? धर दे ना जा। गाड़ी तो मैं लेके जाऊँ, फिर कित धरूँ? के? आड़े गेर दे। धर तो बेशक तै दिए श्याणा, पर एक बार नू तो बता दे, ये सैं किसके? यो पार्सल मंगवाया था मैंने, अर यो किसे गेल्यां बदल्या गया, उल्टा भेजणा है। छोरियां के पार्सल मंगवाओ भाई, हैं? जाणा था ना? हाँ। जाओ, जा तू भी। मैं आप खातर चाय बना दूँ? घंटे के पाछे बनाइए, और सोऊंगा इब मैं। जा। हेलो। बस चालूं हूँ ठीक से तो। सुणै के? हाँ। चा गेल्यां दो परांठे सेक दिए, इबे जाऊंगा मैं। ठीक से श्याणा। भूल गए रंग राग और भूल के करण लाग रही है रे? गई जकड़ी रे। के करूं थी, यो ठाण साफ करूं हूँ, के काम था? तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी। मल्लू का फोन आया था। के कह था? वो नू कह था एतवार ने चालांगे फराटा रिश्ते खातर। तेरे भी तावळ ए लाग रही है। ये छोरा नौकरी नाकरी लाग जा रे, जिब कर ल्यां रिश्ता, जरूरी से। नौकरी लाग जाएगा, बढ़िया रिश्ते बार बार ना मिल्या करें। वा बात तो ठीक से तेरी, पर मैं तो न्यू सोचूं थी, अपणे पायां पर खड़ा हो जा रे छोरा। फार्म भर रखे हैं, पेपर देण जाणा है। वा बहू के किमे कहोगी इसने? फिर एतवार ने जागा? जागा कोनी, तन्ने भी चालणा है। मैं भी चालूंगी। तड़के मन्ने उलाहणा देगी तू। फिर आड़े डांगरां ने कौन संभालेगा? भूखे मरेंगे सारे दिन। वा बहू रही रे। वा तने बेरा से हालणी, इसा ए करेगी चून वा। तो आप ही ने के डटणा है, 2 घंटे में उल्टे आ जावांगे। ठीक से फिर, चाल पड़ांगे। कह दूं फिर उसने? हाँ, कह दे, भर ले यहाँ। ठीक से तो, चल रोटी घाल दे मेरे। वा बहू घर नै ना से, मैं के न्यारा घी घालूंगी तेरे? ये ठाण बाहर हूँ सूं, चाल। पूंजड़ा का बंधा रहेगा सारा दिन। तेरे तो हर काम में जोर पड़ी जा है। हाँ, पड़े जा है जोर। हद कर रहा था। तन्ने भी बेचूंगा। मन्ने पलटी चाहे किमे मंगाओ भी। मेरे तो कुछ समझ में ना आ रही, तू के खाओगा? मैं तो तेरे गेली हूँ, तै खाओगी वही खा लूंगा। मैं तो कोल्ड कॉफी पीऊंगी और कुछ ना खाऊं। एक मंगा ले फिर। भाई, एक कोल्ड कॉफी लाइए। एक? तू कोन पीवे? मेरा कोनी मन। तो फिर कुछ और मंगवा ले। मैं इस तरह जगह किमे खाया कोन करूँ। मैं जांदा ने जूस पी लूंगा। हाँ, नुए जूस पी लेगा। अच्छा चल, एक कोल्ड कॉफी में दोनों पी लेवांगे। मन्ने नू सुनी है, एक में पिए ते प्यार बढ़्या करे। या बात तो ठीक है। के बात? आज तो तू मेरी सारी बातां ने इग्नोर करन लाग रहा है। कुछ टेंशन है के? वो सुनील कोनी? उनकी यार गाड़ी भिड़ गई, तो बस वा है आज। गाड़ी क्यूकर भिड़ गई? बस ध्यान कोन था उनका, के होया, रोज आगा आ गया, करड़ाई हो जी, के बेरा पाटा है। तो उनके तो ना लगी होगी चोट? ना लगी तो कोनी, बच गए। बस तो फिर टेंशन के लेनी इसमें, मेरे धोरे बैठा है और दिमाग ने और किते चलान लाग रहा है। अच्छा, चलो। 12:15 हो गए। कित गया वो? बस इस घड़ी ने देखे जाइए। एक काम करया कर, मेरे ते मिलण आओ ना, जब इस घड़ी ने काढ के धर आया कर। बाबू, ये छोरी की पढ़ाई भी पूरी हो ली है, इब कोए छोरा देख के इसका रिश्ता कर दे। तो भाई, पढ़ाई पूरी होगी तो के ब्याह कर द्यो? इब्बे ना करूं मैं ब्याह। क्यां तै ना करे? बेटी कदे बाप के घर ने खटाई सै के? 2 साल हो लिए तने। तो बाबू, 2 साल हो गए तो पढ़ाई तो इब्बे पूरी होई होगी, और मैं तो नू सोचू थी आगे कुछ कोर्स कर लूंगी, नौकरी लाग जाऊंगी। ये कोर्स कार्स ना रहण दे तू। जब भी जिकरा करूँ हूँ ब्याह का, बाबू, 6 महीने डट जा, साल भर डट जा, कै दिन ती अपने सिर पे बिठाए रखूंगा मैं तने? तो बाबू, 2 साल हो गए, तो 2 साल तो पढ़ाई भी तो चाल रही थी, और मैं तो नू सोचू थी कि आगे कोर्स कर लूँ है, नौकरी लाग जाऊंगी। जो भी तने यो कोर्स कार्स करना है ना, अगले का करिए, हम तो ब्याह देंगे, दे देंगे, म्हारा पैंडा छोड़। समझा दे बाबू इसने, कम में बोल्या कर थोड़ा, ना तो मारूंगी थप्पड़। मार के दिखाइए, उल्टा नहीं मारूंगा। डट जाएगा बेटा, छोह मान की बात ना है, ब्याह तो करना सै तेरा, आज ना तो कल। इतनी फालतू ना बोल्या कर सविता, अगले के कहेंगे कि माँ बाबू ने किमे संस्कार ना दे राखे। मेरी तो अच्छी बात भी थमने फालतू है बोलना दिखेगा। घणी सिर पे बैठा ली बाबू तने, ठीक सै, सुनी जवाब। कोई बात कोना, बालक सै, मैं समझा दूंगा, मान जाएगी। मान जाएगी। इतनी समझाओ बाबू, या नुए बोला है। छोरी की जात सै, छोरा कोनी। अड़ ना, घणी दादी बन रही है के तू? क्या हो गया? मैंने क्या कर दिया? क्या कर दिया? क्या कह थी तू सविता के बारे में बाबू ते? मैं कोन थी। और मेरा बाप कह था? मन्ने कुछ ना कही उसके बारे में। मैं तेरे एक और धरूंगा। जब मन्ने के कह दी उसते? अच्छा, तो वा सविता नुए रहो फिर? वा सबके आगे बोलण लाग रही थी। मैंने तो बस नॉर्मल बात कही थी कि तू नू ना बोल्या कर। तो के बात है, जरूरी था के तने कहना? चुप भी रह सके है, फिर जुबान काबू में कोनी के? तो जब के बात होगी, साचली बात कह दी मैंने। ये उसकी भाभी हूँ कि मैं कह कोन सकूँ के सही गलत है। सही गलत है, उल्टे काम ना करया कर, बदनामी अपने सर पर ना धरवाया कर हमेशा। मन्ने तो किमे बदनामी, मन्ने बेरा है उसने एक की दो लगा के कही होगी। भगवान सै तू तो, सब क्यांए का बेरा तने। अरे तो काल भी नुए जूत बजवा रही थी अपना, अक भाभी नू नू कह है, उसका काम करूँ फिर भी नू कह दे, मेरा काम भी ना करती, के करूँ, इब मरूँ के जीऊँ इस घर में। इतनी ना बोल रहा है, चर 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 लाग रही। नू तो सै कोनी, अपनी भाण ने कह दे, अक बेबे तू सही रास्ते पे चाल्या कर, मेरी घेटी में गूठा देण हो जाया कर। मैं तेरे पे थोड़ी दया करूँ हूँ, एक थप्पड़ में तेरी नाड़ बांगी होगी, तो दूसरा मार दिया, जी लिकड़ जा तेरा। कम बोल्या करे, जुबान ना काबू में रख्या करे। ठीक सै, मैं तो काबू में कर लूंगी, कल ऊंच नीच होगी, फिर क्या करेगा तू? कोनी हो तेरे पे काबू में, हर बात का जवाब देना तेरे, पेट में कोन पचती तेरे। तो या तो बात कहने लग रही हूँ, मैं तो काबू में कर लूंगी, काल ने किमे हो गया, ऊंच नीच होगी, के तो तू दादी है के? तन्ने कहेंगे लोग। अरे तो घर में मैं कोन रहती के, घर की इज्जत नहीं जागी के? अरे जितना कह दिया उतना समझ ले, घर में जो काम सै रोटी पानी का वो कर लिया कर। हाँ ठीक सै, मैं तो नौकरानी हूँ, रोटी बनाऊंगी। कोन है डटा भाई, बोले भी ना तू, मेरे ने के स्पीकर सा चालू हो जाए है। काल आले कपड़े किसे के लागे तने? एक नंबर के लागे थे। अच्छा? बस तू बता कित तैयार हो रहा है? तेरे धोरे आऊंगा और कित जाऊं था मैं। अच्छा। हाँ। मैं सोची कदे तैयार होके अपनी लुगाई ने दिखाता हो। ओ तेरा रे, लुगाई तो भीतर सूती है। फिल्म किसी क लागी तने? फिल्म तो बढ़िया थी। नू था, अच्छा। कितनी देर में आओगा? आऊँ के था यार, 2 दिन हो गए, जिद्दी कर रही वा भी, दिखा ल्या फिल्म। तो मतलब? मतलब के, उसके लिए मन्ने कोनी स्वाद आंदा फिल्म देखण में। दिखाइए फोन, कौन है? माँ तै पूछण लाग रही हूँ। फोन का के कर रही थी? तो फिर किससे बात करो थे आप? अरे सौ काम मन्ने। सौ काम सिनेमा में चल रहे हैं क्या आपके? मंदी बोल, ना रापटा इसा धरूंगा, कद रिफड़ दियो। तो कोई बात ना, फिर माँ बाबू आगे बता दियो। के बता दूँ? किससे बात करो थे? मैं आखिरी बार पूछूँ आप तै। देखिए, फोन ने बंद होण हो रहा है, 1% सै। के बात करूँ था? झूठ ना बोलो मेरे स्यामी। तै तेज ना बोलै। ना तो के करोगे? जा भीतर में ले। बकवास करे। बार भीतर में मैं जाऊं। के गलती कर दी मन्ने इसी? के हो गया रे? बकवास करे माँ, नू कह छोरियां तै बात करे तू। इतने कान नू क्यां तै लगाया करे बेबे, के देख लिया तने इसा? माँ, मन्ने अपनी आंख्यां तै देख्या, वीडियो कॉल पे किसी छोरी तै बात कर रहा था। इंस्टाग्राम पर लाइव आई थी। ओए, मन्ने बात करी है। मारे क्यां तै इसका? फोन दिखा दे, शक दूर हो जाएगा। फोन तो 1% रहे, बंद हो गया है यो। खड़ी हुई। इन्ना तै डाट लिया कर ना, तेरे गुट मारूंगी जाड़ पे, कदे बना दी तने। ये फोन बंद हो गया इसका। क्या नेड़े मारया करे इसका गेला है, बेफालतू में। खसिया चाहिए तन्ने भी। तेरे नुए शक हो गया होगा। ना बाबू, मन्ने अपनी आंख्यां तै देख्या अर कानां तै सुणी, किसी छोरी तै बात करे था। बहम का कोई इलाज ना होया करे। ओरे भीतर ने देख्या तने आंख्यां तै। और देख लिए, फोन उसका चार्ज हो जा है, और फिर बता दिए। एहसास नहीं तुझको। क्यों है भाभी, रोण क्यां लाग रहे हो? कुछ ना दे, मैं रोटी खा लूँ तेरी। रोटी राटी तो मैं खा लूँगा बाद में, पहले नू बताओ, रोण क्यों लाग रहे हो? जो उस दिन तू ड्रेस दिखावै था ना छोरी की। हाँ। अर तेरा भाई नू कह था, पार्सल मंगा रखा था। हाँ, वो गलत आ रहा था, उससे जिक्र कर दी होगी। वो गलत कोनी आ रहा था, वो सही ठिकाने पर आ रहा था। मतलब? मतलब, तेरा भाई किसी छोरी तै बात करे। अर मन्ने अपनी आंख्यां तै देख्या, वीडियो कॉल पे बात करता, अर ऊपर तै मेरे मारे। वीडियो कॉल पे? ना, इसा कोनी हो सकता भाभी, तेरे वहम हो गया होगा। ना देवर, मन्ने तो लागे। अर जब मन्ने उन तै पूछी तो बोले मैं लाइव आ रहा था। हाँ, इंस्टाग्राम चलांदा होगा, नॉर्मल बात सै या तो। आधा देश लाइव आया रहे, देखो मैं खोल के दिखाऊं, कोई ना कोई आया पाओगा लाइव। किन बातां की भड़क ले लो बिना ए बात के। राम बरगा है मेरा भाई, सिर्फ आप भरोसा कर लो उस पर, सब किमे सही दिखण लाग जाएगा। देवर, भरोसा तो अपने तै फालतू है, पर डर इस बात का लागे है, कदे भरोसा टूट ना जावे। ना ना, मतलब ही कोनी, चिंता ना करो आप। जाओ रोटी ला दो मेरे तै। इतनी छोटी सी बात की टेंशन ले रहे हो, इतनी छोटी सी। अरे इतनी छोटी भी बात है ही कोनी असल में वा तो। मैं लेके आऊँ। भूल गए रंग राग और भूल गए चल पड़ा? जकड़ी। मैं तो घेर कान जा क्यों था? मैं तेरे धोरै आऊँ था। बोलो। वो बेरा पहुंचा दे उन धोरै, इतवार नै आ जाएंगे। बेरा के पहुंचाना है, कह तो राखी है, और कह दूंगा एतवार नै आ जाएंगे वे। ठीक सै, न्यूए कहूँ था मैं तो। अरे के माल टेर उनका करणा है ना, मन्नै बता दिए की ढाल के। वो तो बता दूंगा, करणा के होया करे, मान सम्मान नहीं होया करे। तू आओगा के? मैं देख लूंगा, मन्नै और भी काम बतेरे हैं। अरे बिचौलिया जरूरी हो सै। ठीक सै, आ जाऊंगा मैं, टेंशन ना मान। आ जा, मैं भी चल लूँ। चलो। आ गई के? मैं तो आ गई, हाथ दूर रख अपने, मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। क्यों? और मैं आज तेरे तै आखिरी बार मिलण आई हूँ। इब आज के बाद मैं तेरे तै ना मिलूं, मेरे घर के मेरा रिश्ता करे हैं। तेरा दिमाग खराब हो रहा है के, रिश्ता करे हैं? इब तेरे चक्कर में मैं ब्याह भी ना करूं के? 2 साल हो गए तन्ने मेरे तै पागल बनाते बनाते। अक तलाक देगा तेरी लुगाई ने, दे दिया। फिर दे दूंगा। अर नू भी दिक्कत के, हाँ भी इकट्ठे तो रहां हाँ। हाँ तो दिक्कत तन्ने ना होगी, पर मन्ने है। तू तो कल ने 2 साल पाछे मन्ने छोड़ देगा, फिर कौन ब्याह करेगा मेरी गेल और कित जाऊंगी मैं? श्वेता, मेरी बात सुन। देख। मैं तन्ने छोड़ूं कोनी, सही में। देख, मन्ने बतेरे दिन हो गए तेरी बात सुनते सुनते, और तन्ने भी बतेरे दिन हो गए मेरे तै पागल बनाते बनाते। तो इब मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मेरा पीछा छोड़। अर मेरे घर के जित मेरा ब्याह करेंगे ना, मैं उड़े करूंगी। मैं नू कोनी छोड़ूंगा ना। तू छोड़ मेरा हाथ। ना श्वेता। जब मन्ने तेरी गेल रहना है कोनी तो कोई जबरदस्ती है के? और आज के बाद मेरे धोरे फोन मत करिए, आखिरी मुलाकात थी तेरी मेरी या। हो सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी। तू कित तैयार हो लिया भाई? मन्ने काम है, किते जाणा है। अर छोरी देखण जाण लाग रे, कौन चालेगा भाई? फिर थम देख आओ। तू ले जाणा है गेले? गाड़ी लेके कौन जागा? मल्लू जा थारे। मल्लू नाट गया, कोन जावै, तू चाले। माँ, जो म्हारा मालिक सै ना, 1.5 महीना में आवैगा उल्टा, विदेश में जा रहा था, तो सारा नै उड़ै रहना पड़ेगा कंपनी में। भाई, छोरी का काम सै, तू ढंग से बात कर लेगा या के बेरा के पूछेगी उससे? बाबू, थारा दिमाग खराब हो रहा है के? मन्ने टेम कोनी, बोला परख सै। बता, इब तू बाहर लिकड़ जा, हम एकले जावांगे दो जणे। चले जाओ, के हो गया दो जणे में? और तीन तो नू भी नू कोई काम बिगाड़ू हो है। बेटा, आगे बिचोला भी तो सै डिम्पल, चार हो जावांगे। दिमाग खराब ना करो माम, मन्ने नौकरी छुड़वाओगे। करण दे जा भाई, तू जा, हम आप देख आवांगे। हद कर दी छोरा तन्ने तो। ठीक सै। चाले, क्यों दांदा गिरवाओ फिर इसका? मैं राजेश से बात करूंगा, गाड़ी वाले चलेगा। कर ले। छोरी पसंद सै म्हारे। बाकी छोरी ने ग्रेजुएशन कर रखी है जी, अर आगे ही पढ़ण का इरादा है, तो मैं तो नुए चाहूँ हूँ अक आगे भी छोरी पढ़ती रहे। वा इसकी मर्जी है जी, पढ़ेगी कि नहीं पढ़ेगी, म्हारी ओर तो कोई ना नहीं है। सही बात सै, उड़ै पढ़ा लेंगे जी म्हारी ने। ठीक सै जी, फिर क्यां की बाट सै, मुहूर्त लिकड़वा लो। कर ले बेटा काम तो। रुक जाओ जी एक बार। हाँ, रोक दो। ले बेटी, मालिक सुख शांति राखे परमात्मा। आज तो छोरी थारी म्हारी होगी सै। हाँ, करवा दे बेटा। संस्कारी बालक है। हमने इसा ए बालक चाहिए था जी। जी, मेरे धोरै बस संस्कार है देण खातर, और तो बस नू ब्योंत जिसा साफ के स्यामी सै। कोई बात ना जी। ब्याह में भी दुखी ना होइयो, आप कहोगे उस तरह चलांगे हम। या बात है, मैं आपकी कती नहीं मानूं। क्यों जी? एक लाडली छोरी सै मेरी, कती धूमधाम तै ब्याहूंगा जी। चलो जी, वो आपकी मर्जी। आप पत्री ले जियो, जानती है ना, अर दिखा लियो। ठीक सै, डिम्पल तै बता दूंगा, यो बेरा दे देगा। ठीक सै जी। अरे कितनी देर लाग गई फराटा? आ गए बाबू। इब तो भाभी की कदर भूल जाएगा देवर। इसी बात करे भाभी, तू तो तू कह रहा हूँ। और शर्म की बात है, काजल गैल ए भी 100 रुपये दिए हैं। आजा, मैं दे दूंगा तन्ने। आए पाछे। चल, आगे ना हो। भाई, बटन खुले रखो। खुले, ठीक सै। ये भी इसका फैशन पूरा कोनी होगा। ये तो काट के गोज में घाल दो थोड़े। हाँ, तो नू घाल ले गोज में इसको, मैं काटनी कोनी। गोज में ना घाल्या करें। अड़ूदा। इसने ढंग से सेट कर ले फराटा। ओ। ये ठीक हो रही सै, क्यों वार करे तू, जाण दे। या घड़िया बांध ले, लफंडर आली लागेगा। ले मैं बांधूं। बांध लेगा आपे यो, बालक सै यो। हाँ, तो कोई बात ना, इसने बांधी मन्ने। जलन हो गया भाई। आ जा। ले आऊंगा मेरी भी आज। ठीक है माँ। ठीक सै बेटा। परमात्मा सोहनी तरियां ल्या ब्याह करना। ठीक सै, संभाल दियो थमाड़े हैं। जाओ, ये थम के लिए चलोगे? कोई ना, गाड़ी में तो बैठा दिया थमने। पानी का लोटा ले आई सै? ओहो। मैं लेके आऊँ माँ। ले बात को जा। ले भाई। सहरा सुहाना लगता है। करा बेटी माला। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। दुल्हन का तो एक फोटो तो खिंचवा लो। हो गए। तू कित चल्या? घणी पी ली होगी मौसा, जी दुखी हो रहा होगा। दारू दूरू ना पिया करे हो। ब्याह शादी में पी लिया रे, जो नहीं पियो अभी। अरे बस, घणी टिकली मतना करे। खाण पीण का इंतजाम करो, चल। आ जाओ जी। इन एक एक लोटा के होगा? क्यों? अर माँ ने तो सवेरे पाणी दे दिया था पाइप चला के। तू इन पल्लू पाल्लू नै ना थोड़ा ढंग तै राख्या कर। ये भी इस घर की तू बहू है, छोरी कोन्या। के बात, थमने पसंद कोनी के? अर माँ ने तो आते नाट ए दी थी, अक किसे तै घूंघट करण की जरूरत कोनी। पसंद तू इतनी है कि तन्ने जब बताण लग गया ना, तो इतना टाइम लिकड़ जाएगा, मन माने तेरा जन्म में दूसरा तीसरा आ जा। अच्छा, मतलब दो ही दिन में थमने मेरे ते इतना प्यार हो गया? हम तो पहला कदे मिले भी ना थे। प्यार तो पहली नजर में होया करे। अच्छा जी, तो ठीक सै, रोटी बना दी मैं। ठीक है। भाई, के बताओ, कित जा है? कोई काम याद आ गया यार। रोटी तो खा जा। खा लूंगा, मन्ने भूख ए कोनी पे। अरे खा तो लेगा तू, सवेर का तो इब आया है घूम घाम के ने। फिर आऊँ भाई मैं। सुन, नाश्ता कर जा, ब्रेड सेक राखी तेरी बोड़िया ने। कोई बात ना, मैं आ जाऊंगा, कोई जरूरी काम है, इब्बे आया मैं आधा घंटा में, है। तो 2 मिनट लागे भी कोनी यार। कोई बात ना भाई। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूबसूरत जहाँ से अपना आशियाना था। तेरे जाने के बाद कितने गम मिले मुझको। के बात हो गई? कुछ ना होया। किमे तो बात है ही, बिना बात का आँखां में तो आंसू कोनी आवे। इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। देख, कुछ भी बात हो तो साफ साफ बता, मैं पसंद कोनी? पागल हो रहे हो के? अरे थारे में के कमी है इसी जो थम पसंद ना आओगे? बस मेरी जिंदगी में कुछ काले पन्ने थे जो मैंने शादी के बाद पाड़ के फेंक दिए। आज उन्हें की याद आ गई थी। बैठ जा। जै इंसान पिछली बातां नै याद कर करके रोई जा नै, तो शायद उसके फ्यूचर में, भविष्य में उसके चेहरे पर कदे मुस्कान आवे, क्योंकि अपना अतीत इतना गंदा हो है, हर किसे पे तो वो देख्या भी कोन जा। तो मैं तेरे ते या उम्मीद करूँ हूँ, आज जो ये आंसू आए हैं, ये तेरे आखिरी बार होने चाहिए। जो थम सोचो इसी भी कोई बात कोनी, बस नुए। नुए? हाँ, मतलब नुए कुछ बात याद आ गई थी, घणी ना सोचो थम। ठीक सै, तो इस चेहरे पे हमेशा मुस्कुराहट रख्या कर। मन्ने तो आज बेरा लग गया, उदास तो कितनी भुंडी लागे है। ले, मैं पानी लेके आऊँ तेरे खातर। भाई, पराठा। के बात हुई, 4-5 दिन हो लिए घर नहीं आ रहे? काम ज्यादा है भाई। इसने बार बार ऊपर नीचे करने तै काम हो जाएगा? अर जे ज्यादा है तो भी इतना तो जरूरी कोनी होगा अक परिवार नै भूल जा। मैं न्यू सोच रहा था, रात नै 11 बजे तक मेरा काम चाल रहा है, तो मैं घर नै पूछूंगा तो 12:30 बज जाएंगे, सारयां नै जगा होगा, नींद खराब होगी। एक काम कर लेण दो, मैं न्यू सोच रहा हूँ, आड़े एक कमरा ले ल्यूँ हूँ, बातचीत हो रही है मेरी, तेरी भाभी नै छोड़ जाइए, आड़े रह लिया करांगे हम। नू किस तरह बोलण लाग्या भाई तू? तेरी तो आवाज में फर्क पड़ गया। रपिया, रपिया, कोई दिक्कत तो नहीं है? अगर है तो बता, मैं हूँ भाई तेरे गैली। दिक्कत तो कोई कोनी भाई मेरे। तो फिर इसा यो सब क्यों? कमरा? काल ती तो तू नू कह्या करदा, अक घर तै बढ़िया किते सुकून ए कोनी। आज तू कमरा लेण की बात करण लाग रहा है। गाम छोड़ांगे भाई, कोनी गाम में रहां हां ना, काम पे ध्यान कोनी होंदा। फिर कोई बात कोनी, गाम आला घर नै बेच द्यां हां, मैं भी आड़े शिफ्ट हो जांगा। इसी कोई मेरी सरकारी जॉब कोनी, आड़े और देख लूंगा कोई प्राइवेट। फराटा भाई, तू आड़े गलत आया है यार। मैं गलत आया हूँ? मेरा फिलहाल दिमाग काम कोनी कर रहा, अर तू जा, मैं शाम नै बात करूँ तेरे तै, ठीक है? शाम नै के बात करेगा तू? तेरी रोज शाम की एक बात हो, मेरे पै कोनी आ जा आज। काम आ गया, फलाणा आ गया। भाई, तू जा इब। जाऊं किते? मैं लेके जाऊंगा। वो भी छुट्टी का टाइम हो रहा है, और आधे घंटे से ही बाहर चाय की दुकान पे बैठा हूँ, आ जाइए। रब्बा मेरे। चल, ठीक है, जा। इश्क किसी को ऐसे ना तड़पाए। एक बात तो है, अपणा सोटली बहू सुभ आई है। क्या था? अपणा बड़णी बहू का बालक सै पेट में। अच्छा। और या तो बड़ी खुशी की बात है। जेबे कहण लाग रही, बहुत भागवान बहू है। फिर मिठाई ल्याऊं? और के, मिठाई तो ल्यावेगा, बैठा रह गाना। फिर वो जिक्र तन्नै पहला करणा था मेरे आगे, मैं भिवानी तै आ गया। जाण कै ना बताई मन्नै, फोना पे इसी इसी बात होया करै के, मन्नै न्यू सोची घर आ लेगा जब बताऊंगी। ठीक करया। हेलो। बाबू। हाँ भाई। किमे कोनी बचा बाबू, सब खत्म हो गया। अरे के हो गया फराटा, रो क्यां तै है? और के बच गया अपणे तो रे बाबू, भाई, भाई। भाई? अरे बात तो बता दे, क्यां तै रोण लाग रहा तू? भाई, भाई कोनी रहा। किधर, कोनी रहा? क्या हो गया उसका? क्या हो गया भाई उसके? मैं उसे लेने खातर ऑफिस पे आया था। ये मन्नै कही, "मामा भाई घर नै चालना पड़ेगा।" न्यू बोल्या, "ठीक सै, तू चाय पी ले।" मैं बाहर नै चाय पीने चल गया, चाय पी के आया तो भीतर ऑफिस में फांसी खाई पाया है। फराटा, कह दे या बात झूठ सै। ना भाभी, भाई कोनी रहा। के बात होगी माँ? जीजी, के बात होगी? क्यां तै रोण लाग रहे हो थम? बेटी, बजरंग नै फांसी खा ली। म्हारे बारे में थोड़ी सी भी ना सोची उसने। अरे इस गुंजन का क्या होगा? एक मिनट पहला खुशी आई थी, सब गम में बदल गया। इसा के दुख दे रखा था मन्नै उसने, जो फांसी खाणी पड़ी उसने? के बोझ तले दाब रखा था वो तन्नै? मन्नै के बेरा किस तरह आयो, वो तो फराटा बतावैगा कि के बात थी, के नहीं थी। आए थारी किमे बात होई थी के? लड़ाई झगड़ा कर लिया हो कदे तन्ने उसका गेला? कोई लड़ाई झगड़ा कोनी करया माँ। मेरे ते तो कई दिनां ते रूह चुराते हांडे थे। मन्ने तो आप ना बेरा, यो काम करया क्यों? मेरी गलती के है? मन्ने कुछ कोनी बेरा माँ। जीजी, संभालो अपने आप। आना जाना लगा रहेगा, आना जाना। बेटा, बोल ना। आप बोलते क्यों ना? आप मन्ने छोड़ के चले। क्यों करे आपने यो काम? आपने दिखे नहीं के? बोलते क्यों ना? बजरंग रे, ए बजरंग, बोल ले बेटा किमे। बेटा। अरे तेरे ते किसे ने किमे कही थी तो बता देंदा। ताऊ, हिम्मत तै काम ल्यो, अंधेरा हो है, दाग की तैयारी करो। बेटा, इब क्यूकर दाग दे द्यां? इसकी बुआ धोरै फोन कर दे, अर छोटली छोरी धोरै, बडली धोरै ना करिए, वा दूर सै, सांझ हो जाएगी। बाबू, भाभी अर गगन नै भी फोन करूँ के? कर दे बेटा। क्यां का खुड़का हो गया? देखिए, कदे बहू नै चक्कर चक्कर आ गया हो। देखिए तेरी भाभी नै। बजरंग, क्यों छोड़ के चला गया तू? इसतै अच्छे तो हमने ठा ले राम। यो दिन दुखाणा था के? ताऊ, ताऊ, ताई आइए एक बार। अरे तो तेरे मरण ते भाई उल्टा आ जाएगा? छोड़ दे मन्ने, मरण दे। पागल वाली बात नहीं करा कर यार सारियां नै। आ जा, बाहर सारे बाट देखे हैं। छोड़ मेरा हाथ। छोड़। छोड़ दे, मन्ने भी मर जाण दे। अरे तो तेरे मरण ते क्या आ जाएगा भाई? सारे मर जाओ जो न्यू ए हो तो। इन सब की जिम्मेवार मैं हूँ। अगर आज तेरे भाई की हालत हुई है ना, तो वा मेरी वजह तै हुई है। के कहण लाग रही है तू? तेरे वजह तै? मैं कुछ पूछण लाग रही हूँ तन्ने सविता? ठीक कहण लाग रही हूँ जीजी, ये मेरे ते प्यार करया करते अर मैं ब्याह ते पहले इन्हें ते बात करया करती, पर मन्ने ना बेरा था कि मेरा रिश्ता इन्हें के भाई गेल हो जाएगा। मन्ने तो बेरा ही ब्याह आले दिन लाग्या। मन्ने के बेरा था कि मेरी वजह ते इतना बड़ा कांड हो जाएगा। मैं कह्या करती ना माँ, ये किसे ते बात करें, पर तन्ने मेरी बात पे विश्वास नहीं करया। के करूँ माँ इब मैं? इसका तो सब कुछ सै इसके धोरै। अर डाण नै माँ मेरा खसम खोस लिया। माँ, मैं के करूँ? दिन तो यो मर गया अर आड़ै या मरण लाग रही है। संभाल अपने आप नै बावली। यो तो चले गया छोड़ के, तू क्यों मरै है? जो गलती थी ना थारी दोनों की, हो जा ली थी। जीजी, माफ कर दे मन्ने, मेरी वजह ते थारा बसा बसाया घर उजड़ गया। पर मन्ने ना बेरा था कि मेरे करे कर्म मेरे आगे न्यू आवैंगे। सही में मेरा तो जिस दिन रिश्ता होया था, मन्ने तो उसे दिन सब कुछ खत्म कर दिया था। मैं ना चाहूंती कि यो सब कुछ होवे। कोई बात ना जीजी, इब तो जो होना था हो लिया। इब अपने हाथ में कुछ कोनी। इब तो तू मेरे देवर ने संभाल, अपना घर बसाओ। शायद मेरी किस्मत में यो लिख रहा था। तेरा कसूर कोनी, तेरा कसूर कोनी। थारा घर उजाड़ के मैं क्यूकर अपना घर बसा सकूं? इन सब के जिम्मेवार मैं ही हूँ, और मैं मरे जाऊं तो ठीक है। यो मर गया, इसने के कर लिया? अर तू मर जाएगी, फिर के हो जाएगा? फिर के यो उल्टा आ जावे? अरे फराटा, तेरा भाई इसकी गैल गलत था के उसने मर के सही करया? अर तू मर गई तो लोग तन्ने भी गलत कहेंगे। मरना कोई समाधान कोनी। जी के दिखाओ, गलती तो किसे ते भी हो सके है। तू समझा इसने फराटा, जो होना था वो तो हो लिया, मर के के कर लेगी या? मन्ने समझानी है, इस धरती पे कोनी रहा। आज जो भी हूँ, इसकी बदौलत। ठीक है, जो भी था, हो गया था, लेकिन के मरण तै साफ हो गया सब किमे? बल्कि दुगना दाग और लग गया। अर फिर जद सारे देश ने नू बेरा है कि ये रास्ते किन मंजिला पर जाके रुके हैं, फिर भी क्यों ये कदम ठावे हैं? 12वीं क्लास में था भाभी मैं, जद भाई ने मेरे ते एक बात बताई थी, मर्द जात का विनाश सिर्फ दो चीज कर सके हैं, या तो नशा या फिर औरत। अच्छी मिली तो जिंदगी सवर गई, ना तो भाई ये कलंक कदे धुया कोनी करे। अरे देख, मन्ने समझानी आई, वो गलती करके ना आज मेरी आंखां आगे। बस भाई, जो होना था वो हो लिया, खड़े हो ले, वारो है। आ गई होगी समझ में। आखिरी में याही बात बचा है, वार हो सै, जल्दी करो। ये सारे अपने घर परिवार क्यों हैं जो सांस खत्म होने के बाद फूकण की तैयारी बड़ी जोरों शोरों तै जल्दी जल्दी में करे हैं? इससे कुछ नहीं फर्क पड़ता मरने के बाद। रोवेगी तो वा जो थारे ब्याही आ री है सारी उम्र। और गलत काम करके ना घणा किमे हासिल कर भी कोन सकते आप ही। बजरंग तो मर गया, कोनी आज म्हारे बीच में, या विधवा बन के रहेगी। साल में दो चार केस म्हारी आंखां आगे से आ जा हैं। कितनी ध्यान तै वीडियो देखण लाग रहे हो, बेरा ना थामने के गलत है, के सही है, क्यों करया करो फिर भी? हम सिर्फ कोशिश करण लाग रहे हाँ, थाम भी जो कोशिश कर लोगे ना, तो गारंटी हम देवां हाँ, बहुत कुछ घणा गलत होंदा होंदा बच जाएगा। बिल्कुल भाई, कितनी बड़ी मुसीबत हो, हर मुसीबत का डट के सामना करया करो। और जै तम सोचो कि म्हारी गैला कोई कोनी, तो या बात छोड़ दो। तम खुद अपने हो, अगर थारा शरीर ठीक है, दिमाग ठीक है, तो आपका परिवार आपका साथ दे रहा है। अगर आप कमा भी नहीं रहे ना एक भी रुपया, तो आपकी गैला कोई नहीं खड़ा। अगर भाई फिर भी किसी पे गलती हो जाए तो मरो ना, मरना समाधान कोनी है। आदमी कोशिश करे है ना, तो धीरे धीरे टाइम के गैल सब किमे भूल जा है, बिल्कुल सब किमे भूल जा है। इतना आगे निकल जा उन चीजां छोड़ के, कदी जिंदगी में उसके याद भी कोनी आवे कि मेरा पीछे के होया था, अतीत के था। अगर मर गए तो फिर उन्हें समझो अगले सात जन्मां तक उलझ जाओगे मन मानने। तो कोशिश थी भाई, थाम भी वीडियो ने शेयर करियो, के बेरा किसी के समझ में आ जावे। जय हरियाणा, जय भारत।